अॼु असीं सिंधी ॿिए किताब मां सबक ॿियो पढ़ंदासीं। सबक ॿिए जो उन्वान आहे हज़रत मोहम्मद रसूल अल्लाह खातमुल नबिय्यन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व अस्हाबे वसल्लम। नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वालिद हज़रत अब्दुल्ला जी वफ़ात संदन ॼमण खां कुझु महीना अॻु थी। अब मूंखे ॿुधायो अल्लाह ताला जे आख़िरी नबीअ जो नालो छा आहे? सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नंढपुण खां सुलक्षणा सचार ऐं ईमानदार हुआ। माण्हू खेनि अमीन ऐं सादिक सॾींदा हुआ। सभिनी सां प्यार ऐं मोहब्बत सां पेश ईंदा हुआ। वक़्तु अजायो न विञाईंदा हुआ। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पोड़नि बीमो हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहिड़े कबीले में ॼावा हुआ? पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वालिद जो नालो छा आहे? सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॾाॾे जो नालो छा आहे?